साला 1 महीने से एको गांव लुटायल नहीं खे, ऊपर से पुलिस से कुटाल बड़ी सन। सरदार हेलो कुकुर गैंग के सारा लोग के महीना भर से दाना पानी बंद बा। एकरा माई के खाली मूस के पका पका के खा के जिंदा बानी सा। अभी तो मूस खा के जिया तानी सा, लेकिन अगर यह 9-10-15 दिन रह गेल तो एक दूसरे के मुंह पी के जिए के पड़ी। अगर मुंह तो सूख जाई तो लाड़ चाटल जाई। ए हरामजादा कुत्ता के औलाद, मर्यादा पार करत तारे। ई मत भूल कि कुकुर गैंग में एगो पिलियो बा। हाँ तब पिल्ली बारू तो 5 गो पिल्ला के बीच में मैनेज करही के पड़ी। मने भूखे यहाँ गार फाटे, नहायला चाहे स्विमिंग पूल। ए बिदुरिया तनी ऊंच नीच सहबू तो हमनु कुकुर गैंग में रहबू। सरदार खाली बिदुरिये काहे डांटो तानी? कम से कम एउ सर्वस के समझे के चाहे कि ना कि गैंग में एगो जड़ जनानियो बा। बिदुरिया तोहर बहिन लगा